आज दिल को दिल से परेशान बा, आज दिल को दिल से परेशान बा। जुगेश म्यूजिक, जुगेश म्यूजिक, जुगेश म्यूजिक, जुगेश म्यूजिक, जुगेश म्यूजिक। आजमगढ़, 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 आजमगढ़। एक दूसरे से एक दिन रहे जरूरा, दिल टूटे के कौनो होला ना मोरा। एक दूसरे से एक दिन रहे जरूरा, दिल टूटे के कौनो होला ना मोरा। देता गवाही नहीं उगल चलवा, देता गवाही नहीं उगल चलवा। आज दिल को दिल से परेशान बा, आज दिल को दिल से परेशान बा। डीजे जुगेश म्यूजिक आजमगढ़ 83 56 99 11 76। हम बानी सोचत वो होई है सोचत, आवे ना नींद दी कटलोर पोछत। हम बानी सोचत वो होई है सोचत, आवे ना नींद दी कटलोर पोछत। गौतम समर भइल अनजान बा, गौतम समर भइल अनजान बा। आज दिल को दिल से परेशान बा, आज दिल को दिल से परेशान बा। www.djjugeshmusic.com